चले आ। चले अजी जय जलती ज्वालामुखी। अउ सकल हरन गुण धाम। अउ लज्जा मेरी राखियो माता। अउ भरे सभा दरबार। अजी भरे सभा दरबार शारदा। कि पहले तुझे मनाऊं मैं। आके कट पे विराजो मैया। राग 36 गाऊं मैं। चले हाँ। चले प्रेम से बोल दुर्गा मैया की, काली मैया की, कार्तिक महाराज की, बोल गांव के शीतला मैया की जय। बोल जगदम्बे मैया की जय हो। बोल आदिशक्ति मैया की जय। बोल अष्टभुजा मैया की जय। बोलो अपन अपन घरवाली की जय। बोलो अपन अपन डौकी की। कौन जय बोलाथों का तू पागल? ए, ये का उल्टा पुल्टा जय बोलाथस रे? काबर हाँसथे रे? काबर हाँसथे रे कथे? अरे उल्टा पुल्टा जय बोलाबे त हाँसही नहीं। अरे इसने जय झन बोला रे, नहीं तो मरई मारी नहीं भागे तहाँ नहीं पाबो। का होगे? का होगे करत हस? अरे भाई घनश्याम, जगह जगह घूमे हों, जगह जगह फिरे हों यार। हैं? जगह जगह घूमे हों, जगह जगह देवी के दर्शन करे हों, ओकर जयकारा सुने हों। का का सुने हों जानथस? हाँ। दुर्गा माता, दुर्गा माता, काली माता, काली माता, लक्ष्मी माता, लक्ष्मी माता, सरस्वती माता, सरस्वती माता। सुग्घर मोर गांव के शीतला माता मोर भाई। जय हो मैया। लेकिन आज पहली बार तोर मुख से अपन अपन, का का जय बोलाथस रे? अइसे जय कोन बोलथे यार? ई मन तो देवी हे भैया। ई मन देवी हे? ई मन दुर्गा के समान हे। ई मन हा? ई मन काली के समान हे। अच्छा, मानबे ता? मानबे ता। अच्छा। वो दुकालू के यादव गाना ल सुने हस? का गाना रे? का तोला मनाओं दाई, का तोला मनाओं, का तोला मनाओं दाई, समझ नहीं आए वो, का तोला मनाओं दाई, समझ नहीं आए वो। तिही मोरे बाई बने, तिही मोरे सारी ओ दाई, तिही मोरे सारी। कस रे पागल, ये गाना ला ते अइसे गा सकथस, तिही मोरे भाई बने, तिही मोरे बहनी ओ दाई। ते का बाई सारी मार हुई, भारी सारी सोरियात पागल ह। बाई मन ले जादा सारी मन के सुरता आथे। चुप! सारी वाला। ए भैया। का रे? इही मन तो दुर्गा के समान हे। ई मन हा? इही मन लक्ष्मी के समान हे। देख भाई, ए नारी शक्ति महान कथे ना। अच्छा, नारी शक्ति महान भैया। महान शक्ति महान। सही कथे भैया। है? सोचबे नहीं त इही मन नारी हे। कैसे? पहली बेटी बहिनी के इज्जत कर। इज्जत कर जी। दाई दीदी बहिनी मन के इज्जत कर। इज्जत कर। तोला नवरात्रि उपास केहे से कोई मतलब नहीं। अरे पागल, नवरात्रि उपास सब जगह दुर्गा माँ रथे, सब जगह नवरात्रि उपास रथे, त ते कैसे कथस कि उसे कोई जरूरत नहीं के क्या? कई झन तो सेव खेल खाए बर रहे रथे। हाँ, नवरात्रि खतम होत हे ना, तहन पी पुआ के जात हे, दे धनाधन, दे धनाधन। त तोला नवरात्रि रहे से कोई फायदा हे? कोई फायदा नहीं हे। अच्छा। ए मन दुर्गा के समान हे। अच्छा। पढ़ाथे ना लइका मन ला, ततका जान लक्ष्मी के समान हे। सरस्वती पागल। हैं? सरस्वती रे। ठंडा में जीव एती ओती हो जाथे। सरस्वती के समान। हाँ, अब सही बोले। घर के पैसा बचाथे ना, हाँ, हाँ। त लक्ष्मी के समान। हाँ, बिल्कुल सही बात बोले जी। तोला खाना देथे ना, हाँ, हाँ। ततका जान माँ के समान हे। बिल्कुल राइट यार, एकदम एक नंबर बात। जतके बेर पटके बेर के डौकी के समान ही होय, बता। एकर अलग-अलग रूप होथे। अच्छा, अलग-अलग रूप होथे जी। मानबे ता। मानबे ता। ई पाय के मैं कथों भैया, इकरे मन के पहली जय बोला हाँ भैया। अच्छा, अब पी खा के आबे तहन। पी खा के आबे नहीं एको दिन। हाँ। तहन रन चंडी बनबो। तोला पूजी दिही मन। ये मन खतरनाक बइठे हे ते मन। मैं त नइ पियों त रे। माने त भला मान गे, नहीं तो दच्छा दोहन ते। अइसे का? भाई घनश्याम, मतलब तोर कहे के समान हे, जे घर में नारी के इज्जत नहीं हो, मतलब वहाँ देवता निवास नहीं करे। नहीं करे भैया, जे घर में नारी के सम्मान नहीं है ना, वहाँ देवता निवास नहीं करे। जे घर में नारी के सम्मान है ना, हाँ। वहाँ धन दौलत पैसा कौड़ी आए से कोई नहीं रोक सके। नहीं रोक सके भाई। ओ पाय के माता मन के पहली जय बोला हूँ भैया। अच्छा भाई घनश्याम, सिर में तो बहुत सुंदर बात बतास जी। भाई घनश्याम, मोला समझ नहीं आइस, मोला समझास। अउ जतका गांव के दाई दीदी भाई बहिनी मोला समझ लेइस, ओ मोला समझास। मैं कइसे उल्टा पुल्टा जय बोला दिस कहत रहेंव, लेकिन ते एक नंबर बात बोलेस। लेकिन भाई घनश्याम, अतका ला तो ते बता डरेस, जान डरेस। लेकिन मैं तोला एक बात पूछूं, ते बिल्कुल नहीं जान सकस। मैं जान डरथों भैया। जान डरबे? हाँ। पक्का जान डरबे? पक्का जान डरबे। अच्छा, अगर ते जान डरबे त मोला एक बात बता, ये जतका दिखत ते मन काय रे? ए, मुड़ी मुड़ी दिखत ते मन। भाग! मुड़ी मुड़ी वाला। तोला मुड़ी मुड़ी दिखथे रे। ए, बोरिंग ला काबर बांधे? रात वात कर रेंगथे रुंगाथे का रे? चुप! एला काबर बांधे होही का, पहली बार देखा। हमर तन गरवा मन बांधथे इसने बड़े बड़े गेरवा में भाई। चुप! हाँ, पागल उसने नहीं होय जी। भाई घनश्याम, देख, आज एकर कार्यक्रम करवात हे। हाँ। अउ ये बोरिंग ला मान लो, ओटी पानी निकली, गंदा होही, चिकला होही। हाँ, कई झन पी के इसे मिलाथे पानी वानी मन। चुप! हाँ, कसम। तो पियच खवई सुरता हे यार। ओकर वाला नहीं रे। कैसे? पानी अगर एकर ओटी ना, तो गंदा हो जाही, चिकला हो जाही कहिके बंद करे हे। लॉक कर दे हे का? हाँ। हाँ, हाँ, ठीक। त चिकला में नहीं लगता रे। नाचा वाला मन पानी पियन मर जानी करे। अउ कोई लबक तबक ला के त काकर घर में पानी मांगे। चुप! कर वो समिति वाला है ना यार। ऐसे का? वो मन धोही। अरे पानी लानी रे। समिति वाला। ओमन पानी लान के दिही के हो जी। लानही। कुछ भी बोलथस यार। मैं कथों ओतका सेवा। चुप! ओतका सेवा। ओ मत बोल यार ते। ऐसे का? भाई घनश्याम, मोर कहे के मतलब, ध्यान से मोर नजर से देख, तोला पता चल जाही कि मन का हे। ये मन का होही भैया? नहीं जानस यार। कदे साल ला ओढ़ के आहे, कदे चद्दर ला ओढ़ के आहे, कदे घर के गोदरी चद्दर ला धर के आहे। एदे तन ले आए ते कैसे कैसे मंगहात हे, खरैन खरैन घला। चुप! कैसे बात करथस रे? अब लइका मन से हो जाथे का ठंडा, मोला काला गोठियाबे वाला। मैं गोदरी चद्दर के बात करथों रे। कैसे? भाई घनश्याम, मैं तोला पूछथों, अतका ठंडा के दिन हे। हाँ। अभी पिकअप में आन तो हमन जुड़ जुड़ा गे रहेन रे। कैसे का? भाई घनश्याम, अउ देख अतका बिना टेंट के सब जने ते बइठे खाल्हे में, त ठंडा नहीं लागी रे? ठंडा से बचे बर साल ओढ़ के आहे मोर भाई। त ठंडा लागत ते मन जावन का? हाँ, हाँ, कसम। त जाही त तोला कोन देखही रे? मैं तो पैसा जिता के भैया, हम नहीं देखे, हम मत देखे। देख, घर रही तहू रात भर नाचबो, नहीं रही तहू नाचबो। नाचे बर आए मतलब नाचबो। नाचबो। मुड़ी ल फिजा दे रहे तो मुंडा सब झन सूत जाही तब बने सुते ल मिलही। कतक ले नाचबो भैया, एकर मन के रात दिन के नचे हे। का हो गया? 365 दिन में नहीं, 150 दिन तो हमर नाचा अच्छा लागथे। साल भर में 150 दिन नहीं सीतन, 150 से ज्यादा घला हो जाथे। ता इतना नाचा बुकिंग लेथे मन नहीं, ता घर में जाबे नहीं, हाँ, हाँ, हाँ। लइका मन नहीं चिन्हे हमन। कैसे कथे ते मेर? दूसर मन ला पापा कथे। हाँ! कैसे बात करथस यार? अउ रात दिन नाचे ल जाबे त नान नान गेदी गेदी लइका तेरे चिन्ही। अब एक आध दिन बाई मन दूसर ला की दी। चुप! मैं नाचा बाजा ल छोड़ो रे, घर में सूतो रे कहूँ मैं तो। मोला एक बात बता रे, नानचिक लइका पापा नहीं कहे रे, बड़े पापा किस, ते बड़े नहीं सुने, पापा बस ला सुने, कैसे बात करथस यार? अरे, मैं अंते समझ गे रहेंव। अउ देख, लइका नानचिक हे तो नहीं चिन्ह सके, तो पापा बोल दिस। हाँ। अरे, बाई मन नहीं चिन्ह यार, कैसे पागल आदमी यार। ऐसे कहा? ऐसे का करत हस? भाई घनश्याम, ते समझ नहीं पास रे। होय। ये मन काय बताओं? काय भैया? इही मन तो गंगा हे जी। इही मन गंगा हे? हाँ। अरे चौरा में बइठे ते मन भंग भंग हे। चुप! भंग भंग वाला। ओ मन कैसे एकदम सियनहा सियनहा मन एकदम विशेष बइठे। ओकर में खास तौर पर बनाए गे ओला। अउ एक झन बॉडीगार्ड राखे वहा दे। ये टूरा मन ला मत पेल पुला दे कोई। चुप! अच्छा, वो बइठे ते ऊपर ले मत गिरा दे कहिके। मत गिरा दे कहिके। हाँ, अच्छा। भाई घनश्याम, ओए। मोर कहे के मतलब, ये गंगा हे रे, गंगा। ये मन गंगा हे? हाँ, ओतका दूर ले आए हन, तब इहाँ के दाई दीदी के दर्शन ला पाए हन। मतलब समाज रूपी गंगा हे? हाँ, समाज रूपी गंगा। ए, अब भी समझेस यार, अब समझदार हो गेस रे, एक नंबर। सही बात हे भाई घनश्याम, ओए। देख, समाज रूपी गंगा हे ना, आज तोर मुख ला सुग्घर जोहत हे जी। ये मन मोर मुख ला जोहत हे। तोर मुख ला जोहत हे जी। काबर भैया? अरे, देख, हमन जैसे भी दोनों भाई सुग्घर मंच में आए हन, हाँ। जैसे भी बनिस, अपन मुखारबिंद से टूटी फूटी भाषा में भगवान के भजन ला गा डारेंव मोर भाई। हाँ। लेकिन आज तोर मुख से भगवान के भजन ला सुनबो कहिके जतका समाज रूपी गंगा बइठे ना, तोर मुख ला सुग्घर जोहत हे कथों जी। ऐसे का? हाँ। ते का के भजन सुने बर मोला पूछ ना भैया। अच्छा, का का? मोर के रामायण के भजन सुन ले, गीता के भजन सुन ले, भागवत के भजन सुन ले, पुराण के भजन सुन ले, जे करा कथा अउ जे करा पुराण ला पूछबे ना। अच्छा। वो मैं खड़े खड़े इकर बिन देखे बता सकथों। बाप रे, मतलब इतना बड़ ज्ञाता। ज्ञाता। इतना बड़ ज्ञाता। इतना बड़ बुद्धिमान। इतना बड़ बुद्धिमान। इतना मोट के रामायण। इतना मोट के रामायण। जे घर के बात ला पूछूं, ओला बिना देखे बता देबे। बिना देखे बता सकथों मैं, हाँ। अच्छा। ले त रामायण के बात सुना। सुनबे? बिल्कुल जी। लेकिन तोला मोला साथ दे लागही। मैं त कभू नहीं गेंव त तोला का साथ दूं रे? एक काम कर आनंद भैया। कैसे? मस्त दोनों हाथ ला जोड़ ले मोर बड़े भाई। हो सकथे भाई। अउ मस्त भगवान के ध्यान लगाना है। लगाना है। अउ कोई तन ध्यान नहीं लगाना है, ठीक है? बिल्कुल। अउ मैं जिसने कहूँ तिसने तोला कहना है। अच्छा। ला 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 ला। ला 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 ला। हो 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 हो। बने भगवान के भजन ला सुनई के मस्त आँखी ल मूंद के ध्यान धरे, एक गरवा पटरू का। रात दिन के नचई म गला ह बैठ गे, त एक घाव नी खखारूं। अच्छा, मतलब गला ल साफ करत हस। ला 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 ला। ला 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 ला। जय हो, जय हो, जय हो। लू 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 लू। हाँ, कसम। दिमाग खराब करके रख देथे। सुग्घर तोला भगवान के भजन ला सुनाय खातिर काबर आलू आलू कथस रे? हे, चल दीदी रे, रात दिन आलू चना खवाई में खाऊ। कब खाता है रे? जिहाँ जावे तिहाँ आलू चना, आलू भाटा, कई जगह उड़ीसा में आवे पताल के झोझो। एती ल जाथे, एती बोहा जाथे भैया। मैं तोला पूछथों रे, सुग्घर आज इहाँ कातिक पूर्णिमा मनात हे, त तोला पताल के झोझो नहीं त काला खवाई रे? काला खवाई? दिमाग खराब कर। हमन नाचा वाला मन रोज कातिक पूर्णिमा, रोज खाओ मरत ले नाच। हमन तो सब खा देथन, हमन 12 महीना चलथे, तो हमर घर नहीं चले। त तोर कहे के मतलब का हे रे? का हे? का हे? तो रामायण के भजन सुनना हे ना? त कैसे? त काबर पुचुर पुचुर मोर संग जबान लड़ात रहथस? मैं लगा किते लगाथस यार? बठवा नहीं तो। ते कौन सा माल लंबा हस यार? हैं? कौन सा माल लंबा हस रे? मैं 6 फुट के हूँ। मैं 5.5 फीट के हूँ, मात्र आधा फीट के कम। अरे 4 फुट के। ए, ले चल, कैसनो रहा है भगवान। तोला रामायण के भजन सुनना हे ना? बिल्कुल। ले सुन। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। चल जही तोला छोड़व नहीं, चल जही तोला छोड़व नहीं, मोर जवानी हावय राम, मोर जवानी हावय राम। मोला तोर बर लगे हे बानी राम, मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर लगे हे बानी राम। मोला तोर बर ए, कैसे करथस रे? बानी राम। पूरे का ऐसे नुनछुन नुनछुन लागिस रे? तोला पूछथों रे, का गरमात हे, पसीना बोहात हे, तोला चांटत हे त नुनछुन नहीं लागी? पूरे काला चांट परे हो रे। ए! छी। कस रे पागल, मैं तोला सुग्घर भगवान के भजन ला गा के ददरिया ल गाय क्यों रे? का होगे? का होगे? अच्छा रामायण कोन लिखे यार? एला, हाँ? मैं लिखे हूँ। रामायण ला तुलसीदास लिखे, बठवा अतका ध्यान नहीं हे तो। ओए, अइसने रामायण नहीं लिखे यार। ऐसे? अरे तो सुग्घर तोला भगवान के भजन ला सुनई के हूँ, अतका बड़ मंच ला मस्त सौंपे रहे, अउ तैं उल्टा पुल्टा ददरिया ल गाथस। अब कस रे पागल, अइसने भजन ला गा के खुद तो मार खाबे जी, अउ तोर साथ मोला का मार खवाबे। ए भाई घनश्याम, आज के बाद तोर मोर दोस्ती खतम, आज के बाद मैं तोर शकल भी देखना पसंद नहीं करूँ यहाँ से, अउ आज के बाद ना अपन शकल भी मत दिखाबे। ए! निकलथे भाई, हमें लाख कर दे वही का तो। यहाँ से जा बोलो ना। एला मोरेच भर छोड़े हे तैसे लाग। एती बैठ बैठ कोचका थोड़े जाई खतम। धुरिया बैठे ला। ई पाय छूटे हे गा, एमे काबर नहीं बैठत कान में। अब्बड़ जान के गात। ए बतका जान मस्त चौरा हे। एती मत टांग देखे के। या, तहूँ आय नोनी। तुहर गाँव मन तो कथे हो, जल्दी नाचा चलाओ, नाचा करो, नाचा करो, लइका मन सूत जाथे, लइका मन बुटुर बुटुर देखत हे। लइका मन नहीं सूते गा, ये पुराना डायलॉग ला छोड़ो, लइका मन नाचा ला ही कि कैसे देखत रथे। चल ना मम्मी नाचा ते, रुक ना रोगहा, अभी चालू नहीं हुए। लइका मन नहीं सूते, भले सियान मन सूत जाथे, फेर लइका मन नहीं।